एक या गवाणा गवाणा आली सीट पै आंगा ला ल्यो, बीजेपी आले के नासां में लठ दे कै एकला बदला लेके दिखाऊंगा सब क्याहें का। हरियाणा के सीएम धोरै कोन्या 5000 कार्यकर्ता। जड़ै नाड़ कहोगे नाड़ कटा ल्यूंगा, हाथ कहोगे हाथ कटा ल्यूंगा। इस लड़ाई नै पार गेर ल्यो, थारी इज्जत का सवाल है। इसके अंदर सीधी साफ बात है भाई, गोहाना विधानसभा तै तैयारी कर रहे हैं, आप सब नै बेरा है। ठाणिये भी तम हो, आंगा लाणिये भी तम हो। पूरे हरियाणा की 90 सीटां पै आज के टाइम थारे कारण एक सीट का जिक्रा हुआ है, गोहाना सीट। जिक्रा सै के नहीं है? जो बीजेपी सरकार है, जो हत्यारी सरकार है, थारा एकला बाळक आगे कर रह्या थारे दम के कारण। तम सब जो आज आड़ै बुलाए हो इस मीटिंग में, सरकारां के होया करै कान भरणिया, अर कान भरणिया आदमी कांग्रेस पार्टी में जाके न्यू कहण लाग रहे हैं, यो छोरा बीजेपी नै ठा राख्या है। आड़ै मेरे वे संघर्ष के साथी बैठे हैं, किसान आंदोलन में जब लठ जूत खां थे, पहलवान आंदोलन में बैठे थे, जवानां के लिए बैठे थे, 12 साल थारे बाळक नै हो लिए। अर एक आंदोलन में मेन भूमिका में सब तै आगै रहे हां। सबसे पहली बात, एक टिकट के चक्कर में जो हमनै न्यू कहण लाग रह्या बीजेपी के छोड्डे ओड़ सैं, जिस टाइम हम धरना पे पिटां थे उस टाइम नहीं दिखां थे जी हम किसके सां। सीधी साफ बता देता हूं, जमींदार के बाळक सां, अर जमींदार का बाळक जब ऊपर जाण लाग रह्या है, थारे बाळक के खातर साजिश होण लाग रही है। एक टिकट नै लेकै, सिर्फ एक टिकट नै लेकै, थारे सारां तै एक बात कहण लाग रह्या हूं, जै तम आड़ै 5000 कार्यकर्ता बैठे होंगे, इतणे आड़ै हैं, इतणे परे नै हैं, इतणे साइड आळे में हैं। अरे 10-10 वोट घर घर की ले लोगे, 50,000 वोट होगी। हरियाणा के सीएम धोरै कोन्या 5000 कार्यकर्ता। आंगळी घुमा के कहण लाग रह्या हूं, आंगळी घुमा के। एक या गवाणा गवाणा आली सीट पै आंगा ला ल्यो, बीजेपी आले के नासां में लठ दे कै एकला बदला लेके दिखाऊंगा सब क्याहें का। दूसरी बात, अगर या सीट हार गए, भाई साहब चुप हो जाओ, अगर या सीट हार गए, न्यू मत मानियो या रस्याकार हारण लाग रहे। सीट हरियाणा हारण लाग रह्या है, उड़ै गिणती म्हारी बेरा के हो है, 2-4 हजार पर्ची भी पल्लै कोन्या जी, खाली है ना। सड़कां पर नारे लाणिये हैं ये तै वे किसान हैं, बिना जिन्हें लंगर ला के खाण में सवाद आ रह्या है। ये बात कह हमारे बारे में, यो अपमान मेरा नहीं है भाई, यो मेरे उन काका ताऊआं का है, जिनके बाळकां पे यो लांछन लागण लाग रह्या है। आज तम कट्ठे न्यू करे हो, या लड़ाई अकेली गोवाणा की नहीं, पूरे हरियाणा का सिस्टम बदलण की है। अपने छोरे पे 90 सीट सै, एक सीट पे कहूं हूं, इस 89वीं सीट पे आंगा ला दो। जिस दिन उन विधानसभा में बड़ूंगा ना, उड़ै पैड़ी पे पां टेकूंगा, न्यू मान लो सारां नै एकला कूण में ला दूंगा, इतना जिगरा राखूं। पीछे न्यू मत कहियो भाई, आज मेरा परिवार इकट्ठा कर रख्या है। अगर थारा छोरा हार गया, राजनीतिक शिकार हो गया किसी चीज का, न्यू मत कह दियो पीछे छोरा लड़्या बहुत बढ़िया, पर के करां, किस्मत माड़ी थी। किस्मत लिखणिया तम सो, अर तम गैल खड़े हो, हमनै पाकिस्तान नहीं हरा सकता, बीजेपी आळां का तो सौदा ए के है। जड़ै नाड़ कहोगे नाड़ कटा ल्यूंगा, हाथ कहोगे हाथ कटा ल्यूंगा। इस लड़ाई नै पार गेर ल्यो, थारी इज्जत का सवाल है, थारी पगड़ी का सवाल है यो। और सारे मिलके पूरे हरियाणा के अंदर, और जो एक सीट नहीं काढ सकते, अरे छिकारा नहीं भाई, ये जितने भी धरने करें थे, क्रांतिकारी थे, सारा की बेइज्जती होगी भैया, सारा की बेइज्जती। पूरे हरियाणा की इज्जत थारे हाथ में है। जो हल्के तै बाहर के आ रहे हैं, 62 गाम पड़े हैं जी, सारे आप अपनी एक एक दो दो रिश्तेदारी सबकी पाओगी। रिश्तेदारां नै करड़े करो, डेली मिल लो, एक महीना मेरे तै दे दो, एक महीना मांगू हूं। मैं न्यू कोन्या कहूंगा थारी ड्यूटी लाऊंगा, ड्यूटी लाओगे तम, अर मन्नै छोड़ दो ठाली। थारा छोरा सारे का डोर टू डोर करेगा इब 1 तारीख तै। थारा काम के है, थारे तै बता दूं, 62 गामां के अंदर जितनी रिश्तेदारी है, हर एक रिश्तेदारी में तम जा जा मिल लोगे। दूसरी बात, 62 गामां के अंदर 10-10 आदमियां की टीम होणी चाहिए। 620 आदमी एक महीने ती लगातार तड़के सांझ वोट मांगेंगे। 62 गामां के अंदर 10-10 म्हारी भाण बेटियां की टीम होणी चाहिए, तड़के सांझ मेरी काकी ताई वोट मांगेंगी। इस 7 तारीख नै बॉर्डर के ऊपर तै जम्मू कश्मीर तै 115 फौजी छुट्टी आवैंगे, जो न्यू कहण लाग रहे हैं, फौजी फौजियां के घरां जा जा हम वोट मांगांगे। चुनाव हरस छिकारा नहीं भाई, चुनाव यो हरियाणा लड़ रहा है, लड़ के दिखा दो, नाक का सवाल है। बाद में जब यो इलेक्शन हो लेगा, इलेक्शन में अगर फेल हो गए, दो चार महीने पीछे क्या खबर आओगी, थारा बालक गोली लाग के मर गया, थारा बालक एक्सीडेंट में मर गया। ड्रामे ना करियो फिर रोडां पे बैठ के, म्हारे बालक तै न्याय दिवा दो, म्हारे बालक की मूर्ति बनवा दो। मरे होड़ नै पूजेगा कोई सारा नहीं है। भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, इतिहास काढ लो, थारे खातर जान दी होगी। किताबां में आज भी आतंकवादी लिख्या जा है। आतंकवादी शहीद तो तम मानो, किताब खोल के पढ़ो। कल जब वा खबर पढ़ोगे, न्यू कहोगे, रे छोरा बहुत कामिल था, कहवै ठीक था। मैं न्यू कहण लाग रहा हूं, मरण तै पहले जीते जी की कदर कर ल्यो। टांग भतेरे दिन खींच ली होगी, एक बार यो हाथ पकड़ के खींच के दिखा दो, इस हाथ तै गीटी बींच दूंगा। आग लाग रही है भाई हर एक चीज की, तम भूल सको, मैं नहीं भूल सकता। जाट आरक्षण होया था, जाट आरक्षण नहीं था, जातीय दंगा था, बीजेपी ने करवाया था। भाई भाई के दुश्मन बना दिए थे चुनाव जीतण ती। जाट नॉन जाट करवा दिया था। किसान आंदोलन होया, पहलवान आंदोलन होया। अरे म्हारे जो मुखिया होया करै गाम गेल्या सरपंच, उनकी पगड़ी भी चौधर आली खिंडी खिंडी हांडी थी, उनके भी लठ मारे हैं हत्यारी सरकार ने। भूल गए के याद सै? अरे भूल गए के याद सै? बदला लेके दिखावांगे, सीधी बात या है। अपने बालक के, अपने बेटे के हाथ मजबूत करो। अगर भाई कोए कांग्रेस पार्टी का लीडर नेता बीच में बैठ्या हो, या कोई सुणता हो, या सीआईडी आला बैठ्या हो, एक बात कहां हां हुड्डा साहब, हाथ जोड़ के कहां हां, ताऊ अगर किते तै सुणता हो, तेरे बालक सां, हमनै भी बेरा है म्हारी कोए पार्टी कोन्या, हमनै भी बेरा म्हारा कोए संगठन कोन्या। क्यों? लोगां नै, सरकारां नै कदे बणन कोन्या दिया, एक होण ना दिए। लेकिन एक बात मांगां हां, देखो, अगर न्यू मानते हो, जिसके लिए मात्र 18-19 दिन बच गए, आप लोगों को एक बात बता देता हूं, खासकर ये मेरी माँ सुन लियो, ये मेरे बड्डे स्याणे सुन लियो, थारी किते कोई गिणती नहीं है। थारी कदे चौपाड़ पे, गरीब की झोपड़ी पे कोई नेता मंत्री नहीं आया करै वोट मांगण तै न्यारा। ये बात नै नोट कर लियो। इसका मतलब यो है, थारी गिणती वोट वोटां ती है। म्हारे काका ताऊ, अर म्हारी मातृ शक्तियां, किसे एमएलए एमपी के गेट पै जाके देखियो, पहला न्यू बूझेंगे, कुण से गाम का है, दूसरी बात बूझेंगे, किन में का आवै है। अगले नै न्यू कह दी ना जी, गरीब समाज में का हूँ, मैं तो न्यू न्यू हूँ। एक कोस दूर तै जूती कढ़वा देंगे। म्हारे तै इस तरियां पेश आवैंगे जणू म्हारे में का बास आवै है। दूर बैठा के एक ओड़ नै बात करेंगे। एमपी एमएलए बात नहीं करेगा, उसका पीए, उसका सिक्योरिटी गार्ड, पहले वो बूझेगा के काम है। पहली बात तो म्हारे माणस की हिम्मत नहीं हो काम बताण की। दूसरी बात, जब काम बता दिया, पहली ये बात न्यू कहेंगे, वोट किसकी दी थी? काढ़ियो रे इनका वो, इनके बूथ पै कै, इनके मोहल्ले में कै, कुण जीत रह्या है? चाहे तमनै वोट के खून भी दे राख्या हो, तम टालने पड़ोगे, एक का जवाब देंगे, चल, तमनै तो हरा राखे हैं, आड़ै क्यां का काम लेके आ गया। अर ईब इस टाइम पे कोई भी नेता मंत्री थारे बीच में आओगा, थारा भाई अर थारा बेटा बण ज्यागा, अर हाथ जोड़ के न्यू रहेगा। इस टाइम पे 5 तारीख की शाम के 6 बजे तक जब ये वोट पड़ लेगी ना, उसके बाद उसके ये आड़े के हाथ न्यू घूम कर आड़ै आ जाएंगे। Our new राखेगा तमनै, जूती की नोक कै लखाओगे तो ठीक, आंख्यां में आँख घाल के बात कर ली, हो सकै जीते भी मरवा दे। मैं थारे तै एक बात बूझणा चाहूं हूं, नेता मंत्री बणाया किस मारे करूं? सारां तै मेरा यो सवाल है, इस मारे बणाते होगे, किसे गरीब गुरबे पै कोए हारी बीमारी हो जा, मजबूरी हो जा, उस टाइम पर दुख तकलीफ में थारी गैल खड़्या पावै, यो ही होता होगा। इब सुणो मेरी बात, दुख तकलीफ की भी बताऊंगा। थारे इस बालक नै, थारे इस बेटे नै, मेरे हाथ में या किताब है, 1000 से ज्यादा वे भाण बेटी ब्याह राखी जो गरीब की हैं, मजदूर की हैं, दलित की हैं, जिनके बाप अर माँ जिंदा नहीं थे। एक बात और बता देता हूं जी, म्हारे बुजुर्ग कहा करै, बताती हाण शर्म आवै, मेरा बाप भी बैठा पंचायत के बीच में, सारे बाप समान अर बड्डे। न्यू कहा करै, गरीब की इज्जत का झाड़ बोझड़ा भी खोह है। साची बात होंगी माओ। थारे इस बालक नै, ये जो गरीब की, दलित की, झोपड़ियां में, झुग्गियां में रहण आली, जिनके खुद के भाई नहीं थे, माँ जाए भाई नहीं थे, उनका भाई बण के 156 से 57 भाणां के तो भात भर राखे हैं। जिनके घर में कदे चूल्हा नहीं जळ्या, जिननै कोई संभालणिया नहीं था, जो गरीब मजदूर दबे ओड़, कुचले ओड़, ऐसे ऐसे लगभग लगभग 5000 परिवार तो वे बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। एक सबसे बड़ी चीज, जब यो कोरोना आया, अमीर आदमियां तो अपने जाब्ते कर लिए थे, गरीब आदमियां की तो दिहाड़ी भी मर गई थी, पीप्यां में चून नहीं रहा था खाण ती। उस टाइम पर थारे बालक नै झुग्गी आळां तै, झोपड़ी आळां तै, गरीबां तै, मजदूरां तै, दलितां तै लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। इब थारे तै एक बात बूझण लाग रह्या हूं, सारे काम बताऊंगा तो तड़का हो जाएगा, काम पूरे ना हो, इस किताब में लिख राखी, या इस पंचायत के बीच में टेक के जाऊंगा। इब खुली बात सुणियो, हमनै जो आड़े तै विधायक बणा राख्या है, बटाणा गांव में हमारे अपने एक चमार समाज में